जॉन सीना अभी गाड़ी चला रहा है, देख सकते हो। ये देख। क्रिश का गाना सुनाऊं, दिल नदी, सोचो ना सोचो कि ये। शुरू से, शुरू से, शुरू से। दिल ना दिया। ले बेटा। हाँ, हाँ, चल। मोर गाँव में छत्तीसगढ़, जय महतारी हो, चप्पल ला हाथ देहूँ। जिला कुरुद में आहूँ, गाना, लेकिन गाना सुनाहूँ और हैदर। तो संगवारी हो, तड़फड़ छत्तीसगढ़, जय जोहार छत्तीसगढ़। फिर से मोर नया ब्लॉग में तुहर एकदम दिल से स्वागत हे, है ना। तो हमन ह फिर एमसी स्टैन के चश्मा पहन के जात हों मैं ह गाँव। अउ गाँव में मोर बाई घर में कुछ कार्यक्रम होथे, कार्यक्रम मतलब घर पूजा होथे, तो वहीं जात हों मैं अलग से। वो भी काकर साथ जात हों मैं? जॉन सीना के साथ। जॉन सीना कोन हे, तुमन ला दिखात हों। ये मोर भाई हरे जॉन सीना, अभी तैयार होके फुल ठंडी के माहौल हे। अउ मोर भांची ल देख, अभीच्चे नहाइस हे, दे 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 दे, कति ल देखत हे पता नहीं। तो अभी हमन चलथन, निकलथन डायरेक्ट शहर में, है ना। तो गाइस, अभी हम लोग घर से निकल चुके हैं, देख सकते हो पूरा रोड भरा हुआ है। और अभी हम लोग अभनपुर वाले रोड में हैं और जॉन सीना अभी गाड़ी चला रहा है, देख सकते हो। ये देख। तो गाइस, अभी पहुंचते हैं जल्दी, हमको लेट हो गया है। क्या बोले, थोड़ा ये जॉन सीना तैयार होने में लेट लगा रहा था, तो अभी हम लोग जा रहे हैं सीधा अपने हायाबुसा में, देख सकते हो। देख के रे आराम से। अचानक से गाइस गाय वाय आ रहिस हे। तो अभी ब्लॉग में बने रहना, अभी और आगे चलते हैं। गाइस, हमन फाइनली अपन गांव पहुंच चुके हैं, हमर भाई के गांव। अउ अभी बहुत चकचक ले धूप हे, देख सकते हो तुमन ह। अउ ओती जॉन सीना ह नरियल ले बर गे हे, यानी कि मोर भाई ह। तो अभीच्चे पहुँचे संगवारी हो, एकदम ठंडी में धूप में मज़ा ही कुछ अउ हे। तो अभी जाबो घर अउ तुमन ला दिखाबो का का होथे, का का नहीं हे। तो मोर ब्लॉग ला ध्यान से देखा दो, है ना। तो चलते हैं अभी घर। तो संगवारी हो, मैं अपन भाई के घर पहुँच चुके हूँ, देख सकते हो तुमन ह अलग से पूरा अभी घर में फुल माहौल हे, क्योंकि पूजा वूजा होवत हे। अउ मैं अभी तुमन ला मिलात हूँ मोर नानी से। ये दे बैठे हे। अउ नानी, सब बढ़िया? मोबाइल ला देख के बोल। बढ़िया, सब बढ़िया। हाँ, त कइसे लगत हे आके यहाँ? यहाँ आके बहुत अच्छा लगत हे। अउ घर में का होथे? घर में का होथे? कथा पूजा। हाँ। अब हमार बेटी नहीं है, तब का बने लागे? अइसे का? हाँ। तो गाइस, अभी हमन पूजा म हन, अउ एती मोर नानी का का बोलिस, सुने हो तुमन ह। तो तुमन ला अभी अउ एक झन भाई से मिलात हूँ, दे हमर भाई। तो कइसे लगत भाई आके? ठीक लगत, ठीक। एकदम कंझट लगत रहिस नहीं अब्बड़ बेर ले अभी, अइसे। तो गाइस, अभी घर के अंदर चलथन अउ तुमन ला पूरा दिखाथन अंदर के माहौल, ठीक है। तो मोर ब्लॉग ला ध्यान से देखत रहो संगवारी हो। मैं अंदर में भी आया हूँ और देख सकते हो पूरा सगा मन अभी अंदर गिस हे, जॉन सीना बैठे देख सकते हो अलग से। और ये टूरी देख देख के हंसत, तोर दांत ला दिखा तो एक घाव। दिखा ना, दिखा, दिखा, दिखा। तो ये हरे मोर छोटे बहिनी ममा के बेटी, और ये भाई अभी घर में थोड़ा हेल्प करत हे। अउ ये अपना जागेश भाई, सब बढ़िया भाई। ये अपना दिनेश भाई। तो गाइस, मोर भाई भी आ गया, वो छोटे वाला, ये दे दादू। वो हमार घर है, थोड़ा बाहर से कुछ ऐसे दिखथे। हट न ते बीच बीच में मत आ, बीच में दांत ला दिखा फिर होने। वाह, वाह, वाह। तो गाइस, अभी अंदर चलथन, थोड़ा आप मन ला दिखाथन, ठीक है, ध्यान से देखो। तो अंदर में कुछ ज़्यादा ही अच्छा से माहौल है, देख सकते हो ये। तो गाइस, का है, अंदर में पूजा होथे, तो मोला थोड़ा अजीब सा लगा। फिर से चालू हो गया यार महाराज के, तो थोड़ा देर बाद मिलथन। का है, महाराज अभी थोड़ा कुछ बोलत हे, अभी पुराना घर ला दिखाऊं तुमन ला। तो ये हमार पुराना घर है, अउ ओती थोड़ा नया बनाए घर ला, देख सकते हो, पहली जमाना के डब्बा वाला टीवी। तो ये का है, हमार पुराना वाला घर है, वो हमार भाई मन के। अउ ये घर कुछ एकदम अलग ही पुराना। अउ नोनी, सब बढ़िया? छत्तीसगढ़िया। तो यहाँ पूरा नाश्ता वास्ता रखा है, देख सकते हो पूरा। इधर रसगुल्ला लगा है, सुन से खाऊं। देख, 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 देख। तो भाई, छोटे छेती की लीला गाए, मया के बेंदी कठाए, चंदा लगा मोला भाए। हाँ। अउ क्रिस के गाना गा, क्रिस। क्रिस के गाना सुना। क्रिस का गाना सुनाओ, दिल नदी, सोचो न सोचो कि ये। शुरू से, शुरू से, शुरू से। दिल ना दिया। ले बेटा। हाँ, हाँ, चल। पूरा ल गा ना त। पूरा ल गा। क्या कर रहे हैं यार? ले बेटा। चल पचरा गीत सुना, पचरा गीत सुना, पचरा गीत। वन, टू, थ्री, स्टार्ट। ए सेवा में बागा लगा ले, लगा ले हो मैया, सेवा में बागा लगा ले हो माँ। अउ एक आध ठन गाना। आगे। काट कर तो आगे। अउ दूसर गाना। नोनी बाबू देखे ला हूँ वाला। ले तो। चल। सुना, सुना, जल्दी सुना। वो गाना सुना। शुरू से, शुरू से। दिल दे के दिल वायरल हो। हाँ, डुग्गू बोलते शहर में। डुग्गू बोलते शहर में। गाँव में छत्तीसगढ़ के मतारी हो, तो ला हाथ देहूँ। जिला कुरुद में आहूँ, गाना, लेकिन गाना सुनाहूँ और हैदा हो। तो संगवारी हो, हमर घर के पूजा हो चुके हे, देख सकते हो पूरा सगा उगा मन हे, मतलब मेहमान आए हे, देख सकते हो तो पूरा अभीचे होइस पूजा अलग से। वो हमर घर हे, थोड़ा इस तरीका से दिखथे, देख सकते हो पंडित जी, पूरा माहौल हे घर में पूरा अलग से। घर ह कुछ इस तरह से दिखथे। हर कमरा में एक ठो बाथरूम देखे ल मिलही तुमन ला, अउ एला जानत हो खटिया हरे खटिया। तो गाइस, अभी पूजा अभीचे खतम होइस हे, देख सकते हो तुमन। ये अपन नूतन भाई ब्लॉग में देख सकते हो पूरा, एती भी पूरा सगा वगा मन बैठे हे। तो कैसे लगे? पूरा अलग से, अउ पूरा घर ला देखी डारे हो तुमन ह, कुछ इस तरह का दिखत हे। अउ ए हरे हमर घर के किचन। यहाँ अभी काय कुछ पोताई वोताई नहीं होय अभी, अउ बहुत सारा काम बाकी है अभी। तो क्या है, हमर भाई मन धीरे धीरे पूरा घर ला अच्छा से बनाही हो। तो ए हरे धोए हुए के हे एती। तो गाइस, कुछ घर इस तरीका से तुमन देखे छौ, वो थोड़ा कचर कचर ज़्यादा होथे, अलग से वो पूरा यहाँ सब झन हवय, पूरा सगा वगा मन हे। अउ नान जी लिखा। तो गाइस, अभी बाहर चलते हैं, फुल महफिल है, पूरा सब झन बैठे हैं, देख सकते हो तुम। संगवारी हो, घर की पूजा तो हो चुके है और अभी हमन देख सकते हो अचानक से ये चखना, तो संगवारी हो, चखना नहीं हो, खाना के संग खाए वाला मुरकू हरे। तुमन आओ, खाओ दबा के। और अपना जागेश भाई पूरा बाट वाट के आगे थक गए ना भाई, है नहीं? तो भाई ह काय फुल बांटत हे तो थक गए। अउ हम मन अब सब जना बांट डरे तो हम मन खाबो। ये दे उहू भैया बांटत रहिस ना भैया, कैसे लगिस बांटेस त? बढ़िया लगिस एकदम। हाँ, तो अभी देख सकते हो, ये दे, देख, देख। ये जगेसरी है। बांटत बांटत देख किसे खाओ सुन। तो अइसने काहे बांटत, अगर तुमन ला भूख लगथे ना तो सुन से ऐसे ले लो, अउ एक ठो ऐसे खा लो। तो संगवारी हो, अइसने कोई देखा नहीं तो सुन से खाया करो, तो कहीं भी बांटे जा सकते। तो अभी हमन खाना खाए के बाद मिलथन, ठीक है। संगवारी हो, हमन अभी खाना नहीं खान, अउ हमर भैया अउ भाभी है सुन से एती खाना खा, देख सकते हो ये दे, एकदम सुन से। अउ हमन ह अभी भूखे पेट हन, का बतान, एती इहू मन दिखत हे। तो हमू मन खाना खाबो त तुमन ला दिखाहूँ, देखत रहो एकदम ध्यान से, है नहीं? कैसे इहू मन अपने भाई मन हरे सब झन एकदम। तो गाइस, हम लोग फाइनली अभी खाना खाने के लिए बैठ चुके हैं, देख सकते हो। अरे एक जना खा दे। दिनेश भाई, ब्लॉग बनत जी, तुमन हाय का, हाय गाइस, सब बढ़िया, छत्तीसगढ़िया। तो गाइस, अभी हमन खाना खाबो, ये दे, कटोरी कटोरी बटा गे, अभी खाना खाबो, बाद में दिखाबो तुम्हें। तो संगवारी हो, हमन खाना वाना खाए के बाद अभी मैं ह छत में हूँ अलग से। का है, गाँव के छत में आवे ना तो यार एकदम अलग ही फील होथे। ऊपर में आवे तो देख सकते हो पूरा, पूरा गाँव वाला एरिया है। सूरज ला देख लो, एक नंबर डुबती पारी आ गए है। एती पंडाल वंडाल लगे रहिसे, ये दे देख सकते हो। तो खाना खाओ यार, एकदम टमाटर चटनी बने रहिसे, एकदम पेट भर गया अलग से। मस्त एकदम चाट चाट के खाओ। तुमन तो देखेच हो मोला कइसे रसगुल्ला अउ पापड़ ला खात रहेंव मैं ह। तो गाइस, ज़्यादा नहीं बोलूँ, अब मैं ब्लॉग ला काय बोलथे, अब बंद करहूँ, काबर कि अभी हमन कहीं जाने वाला हन वीडियो बनाए बर। तो गाइस, यहीं पास अभी ब्लॉग ला समाप्त करत हूँ। कइसे लगिस हे कमेंट में एकदम दिल से बताहू, ठीक है। अउ जात जात तड़फड़ छत्तीसगढ़, जय जोहार छत्तीसगढ़, ठीक है। ब्लॉग समाप्त करते हैं। ये दे लास्ट में टूरी आ गई।